सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। छठ महाव्रत के आज तीसरका दिन है। परवैतिन सभे सांझ पहर देतन डूबैत सूरज के अर्घ। 36 घंटा के रखतन निर्जला उपवास। सगर छठ के घाट सज धज के एकदम से तैयार है। प्रशासन के साथे साथे आम जन भी व्यवस्था ठीक करे में लगल है। मुख्यमंत्री नीतीश कुमार अपन आवास पर खरना के प्रसादी सभे के बीच बांटलन। समूले देश में 22,000 ईवी चार्जिंग स्टेशन लगातार पेट्रोलियम कंपनी। घरेलू विमान में यात्री के संख्या 67% बढ़ गया। महाराष्ट्र के मंत्री एनसीपी नेता नवाब मलिक कहलका है कि जल्दी अंडरवर्ल्ड के साथे संबंध पर वो हाइड्रोजन बम के विस्फोट करता। 30 नवंबर के आर हरि कुमार संभारतन नौसेना के प्रमुख कार्यभार। 29 नवंबर से 500 किसान रोज संसद तक करता ट्रैक्टर मार्च। मुजफ्फरपुर के कांटी में दारू पिए से 5 आदमी के मौत के है खबर। पटना सिटी के पूर्व डिप्टी रजिस्ट्रार प्रीति शमन के 2 करोड़ के बेनामी संपत्ति जब्त कैल गेल है। मधेपुरा के मुरलीगंज जूट गोदाम में आग लगे से 1 करोड़ से बेसी के जूट जर के राख हो गए। 200 दिन अंतरिक्ष में रहला के बाद 4 गो अंतरिक्ष यात्री स्पेशल एक्स कैप्सूल से धरती पर लौटलन। बांग्लादेश के पूर्व चीफ जस्टिस एस के सिन्हा के 11 बच्छर के सजाए सुनावल गए। ऑस्ट्रेलिया के बाद इंग्लैंड भी दिलक कोवैक्सीन के मान्यता। चीन पाकिस्तान के दिलक बड़गर युद्ध पोत। गया जी के पुलिस लाइन के सरयू घाट और कोसमा घाट के खतरनाक घोषित कैल गेल है। वहां पर 144 धारा लागू कर देवल गेल है। परवैतिन या छठ करे वाला कोई भी आदमी वहां पर न जाता। टनकुपा के बरतारा बाजार तीसर का दिन भी बंद रहा। वहां मूर्ति विसर्जन के दौरान गोलीबारी के घटना होल है। गया केंद्रीय कारा में 12 गो महिला और 9 गो पुरुष कैले हथन छठ व्रत। गया जी में गांधी मैदान से लेके जीबी रोड तक सजल है फल फरहरी और पूजा पाठ के सामान के दुकान। और अब कुछ खेल के समाचार। रोहित शर्मा होयतन T20 के कप्तान। 17 नवंबर से न्यूजीलैंड के साथे भारत खेलत 3 गो T20 match. T20 world cup के पहलका सेमीफाइनल आज इंग्लैंड और न्यूजीलैंड के बीच खेलल जाए। पाकिस्तान के बल्लेबाज आसिफ अली और आयरलैंड के ऑलराउंडर लारा डेलानी के चुनल गेल है आईसीसी के सर्वश्रेष्ठ पुरुष और महिला खिलाड़ी। पहिल बेर अंतर्राष्ट्रीय टूर्नामेंट में भारतीय महिला फुटबॉलर टीम ब्राजील के साथ है भिड़ता। जहां तक मौसम के सवाल है, दिन पर दिन ठंडा बढ़ रहा है। ठंडा से बचते यानी कोरोना भी बढ़ रहा है। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जो उम्र 18 बछर से ऊपर है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।